जय जोहार संगवारी हो, हमर YouTube channel CG song lyrics में आप सब झन के स्वागत हे। जैसे कि आप सब झन जानत हो कि ये चैनल के माध्यम से मैं आप मन ला गीत कैसे बनाए जाथे, गीत कैसे लिखे जाथे, गाना कैसे गाए जाथे, ये प्रकार के जानकारी देवत रहिथों संगवारी हो। अउ कतको झन भैया मोरे फोन लगा के पूछत रहिस कि भैया रिकॉर्डिंग स्टूडियो कहाँ है, कहाँ रिकॉर्डिंग कराया जाए, ऐसे करके। तो आज के वीडियो में आप मन ला बतात हों संगवारी हो, आप जैसे रिकॉर्डिंग करवाना चाहत हो तो हमर कबीरधाम जिला में पांडातराई एमएस म्यूजिक हवय, वहाँ बहुत कम रेट में अच्छा क्वालिटी के रिकॉर्डिंग करे जाथे। आप मन आवव अउ अपन आवाज़ ला यहाँ एक बार आजमा के देखव संगवारी हो, बहुत अच्छा क्वालिटी में रिकॉर्डिंग होथे एमएस म्यूजिक पांडातराई में। यहाँ बहुत सुपर डुपर हिट गीत रिकॉर्डिंग हो चुके हैं। आप मन देखना चाहत हो एमएस म्यूजिक के, तो एमएस म्यूजिक सर्च करो, जहाँ यहाँ सतनामी डौका, दौना हा दिल लगावा नहीं जा, ऐसे सुपर हिट गीत रिकॉर्डिंग होए हे। त ये जानकारी आप मन ला देना रहिस हवय। अउ हमर बीच में आज हमर सोनी सर हे, बैठे हे, जेन सिस्टम में बैठे हे, अउ सिंगर हे, बहुत अच्छा आवाज़ हे, ये भी गीत गाथे। तो हमर सर के यूट्यूब चैनल हे आईबी, क्या है? आईजी, आईजी ना? हाँ, संगवारी हो, आईजी म्यूजिक करके एक यूट्यूब चैनल हे, ओमा हमर सर मन के गीत मन आत रहिथे, तो एक बार जरूर सुनहू, अपन मया दुलार जरूर देहू। अउ एक जानकारी अउ संगवारी हो, कतको झन मन ह गाना गाए ल तो आथे, गाना लिखे नहीं आवय, तो संगवारी मन, आप मन मोर से गाना लिखवा सकत हो। आप मन के जेन भी रिक्वायरमेंट रही, मैं वही में गीत लिख के आप मन ला दे दूँ। कुछ भैया मन भी पूछथे कि भैया का चार्जेस लेथव, इसे ही के, तो संगवारी हो, बहुत कम दाम में आप ला आपके हिसाब से गाना मिल जाए। आप मन ओकर बर निश्चिंत रहो, आप ला बहुत प्यारा गीत मिलही। तो जैसे आप गीत लिखवाना चाहत हो, तो ये चैनल के माध्यम से या मोर कॉन्टैक्ट नंबर नीचे में लिखा हुआ है, ओमा कॉल कर सकत हो, वही मोर व्हाट्सएप नंबर है संगवारी हो। और जैसे कोई नवा कलाकार हो, जिन मन गीत लिखत हो, शुरू शुरू अभी चालू करे हो, तो कहीं परेशानी होत होही, दिक्कत होत होही, समझ में नहीं आत होही, तो आप मोर से पूछ सकत हो कि भैया मुखड़ा बन गए, अंतरा नहीं बनत हे, जेन भी जहाँ भी आप ला डाउट लगत होही, तो जितना मोला जानकारी है, मैं आप मन के मदद करे बर तैयार हूँ। जय जोहार, जय कलाकार, जय छत्तीसगढ़।